डोमिनियन। का कहला? डोमिनियन के ग्रीक शब्द में डोमिनियस कहन। का कहना? डोमिनियस। ई डोमिनियस जो शब्द है के एगो फ्रेंच शब्द से, फ्रेंच भाषा से डोमिनियो कहन, ओके उस शब्द से लिख के बना है डोमिनियस। का मतलब का है के? डोमिनियस का मतलब है के, डोमिनियस का मतलब है के का करे? मिलाए। का करे? मैनेज करे। का करे? मैनेज करे। का है करे? मैनेज करे। का करे? मैनेज करे। और एक वर्ड है, ओकरे ओकरे वर्ड है जिसे कहेला डोमुस। कहाँ कहे के? डोमोस। डोमोस। कहाँ है के? DOMUS लिखा। डोमोस का मतलब है के घर। का है के? का है के? एक मतलब परमेश्वर गोट घर के मैनेज करे कहाँ से? का करे? का करे? मैनेज। परमेश्वर गोट घर के का करे? का करे? मैनेज। आज परमेश्वर तोर घर के, मोर घर के मैनेज करे कहाँ थे। वो घर है के तोर शरीर। का है के? उस समय में आदम का बगीचा रहे, लेकिन एखन का समय में तोर शरीर और मोर शरीर। इसका मतलब इस शरीर में अगर कोई शैतान दुष्ट अगर अटैक करे का बोली तो ओकर जिम्मेवारी के है के? तोय मोय। एक मतलब परमेश्वर को तो शरीर जे है के, वो डोमोस जे है के, वो तोर घर है के। का है के? तोर घर है के। एक मतलब वो घर के देख रेख के करी? तोय करबे या फिर मोय करबो। ओके, वहाँ एक सुंदर बात कहा परमेश्वर। दोबारा कह दो कि 31 पढ़ दे। हाँ। और परमेश्वर ने उनको आशीष दी और उनसे कहा, और कहला, फूलो फलो और पृथ्वी में भर जाओ। वाह! का कहला? फूलो फलो, पृथ्वी में भर जाओ। भर जवा। परमेश्वर को कहते तोरे उनके शादी होला और शादी होए कर बाद में परमेश्वर कहते तोरे फूला फूला पृथ्वी में का हो जवा? भर जावा। इसका मतलब उनका छुआ पुता होता है, संतान होता है कि नहीं? पाप से पहले, मन पाप करे से पहले, ये पाप में गिरे से पहले परमेश्वर के का कहला? फूला फूला पृथ्वी में का हो जाओ माई? भर जाए। भर जवा। इसका मतलब परमेश्वर गोट उनके आशीष देलक। का करे के? फैमिली के बढ़ाए के लगी। आदम और हवा के कहलक तोरे बेटा बेटी जन्म जन्म करा और पूरा पृथ्वी में का हो जवा? भर जावा। कौन तरीका से? सही तरीका से या फिर जे उमन जे रूप में रहे, महिमित रूप से, पवित्रता का रूप से। लेकिन का होला, एक दिन परमेश्वर का वो प्लान के कोई शुरू है। का होत रे? प्लान के सुनलक दुष्ट गोट। का होत रे? फिर दे 4 का, उत्पत्ति 4 का 7, फिर दे जल्दी से। यदि तू भला करे, यदि तू भला करबे, तो क्या तेरी भेंट ग्रहण न की जाएगी? और यदि तू भला ना करे, तो पाप द्वार पर छिपा रहेगा। या पाप के शैतान को का होला, वो आदम कर बगीचा में, उस आदम कर बगीचा में जब आदम और हवा के परमेश्वर को आशीष दे होते, ब्लेसिंग दे होते, कहा थे फूला फल का है जवा। हिने देखा, लिखला लिखला, ये देखा ने, आदम कहाँ है? कहाँ है? ओकर पत्नी कहाँ है? परमेश्वर कहाँ है? कहाँ है? कहाँ है? कहाँ है? आदम कर बगीचा में कहाँ है? तो गेट में, आदम कर बगीचा कर गेट में, गेट रहे जुन पहिला पूर्व गेट में परमेश्वर को स्वर्गदूत खटालक। पहले पहले जुन आदम कर बगीचा में जब उनके निकला दिल, गेट में का रखे? स्वर्गदूत रखे जुन। तो गेट से का होला, शैतान गोट हुलकोत रहे। का कहत रहेला? तो सुनेला, अरे मन के परमेश्वर का कहते? फूला फूला पृथ्वी में। इसका मतलब आदम कर बेटा, आदम कर बेटी। इसका मतलब छोटे छोटे का हो जाए और परमेश्वर बन जाए। का बन जाए? छोटे छोटे का हुई? परमेश्वर का समान लगे। और वो जगह में वो आदम कर बगीचा में एक ढेर सारा छोटे छोटे का बनी? परमेश्वर का बनी। तो क्या मालूम है तोरे ये पृथ्वी का परमेश्वर है का? मालूम है कि ना के? हाँ, प्रभु कर प्रभु के कहा जाएला? प्रभु कर प्रभु यीशु मसीह के। तो प्रभु के है के? तो आओ, ये पृथ्वी का प्रभु तो है कि का है के? ये पृथ्वी का मालिक के है के? स्वर्ग और पृथ्वी का मालिक यीशु मसीह के, लेकिन ये पृथ्वी का मालिक के है के? तो आओ मोय। डाउट लागो रे? पक्का? तो का होला, शैतान को देखो थे, अरे परमेश्वर को आशीष दे होते मन के, ब्लेसिंग दे होते मन के। नहीं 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 नहीं, कुछ कुछ करे पड़ी। क्या करे पड़ी? कुछ इवन ई प्लान के रोके पड़ी। ई प्लान के का करू कहला? रोकबो कहलक। उत्पत्ति का 3 अध्याय में जावा। ये तोरे के इंट्रोडक्शन बता देखे, ये का के इंट्रोडक्शन है कि वचन वचन शुरू नहीं करो मैं लिखा लिख बोले। पढ़ दे जल्दी, एक से पढ़। यहोवा परमेश्वर ने जितने बनेले पशु बनाए थे उन उन सब में सांप दूर था। और उसने स्त्री से कहा, क्या सच है कि परमेश्वर ने कहा तुम इस वाटिका के किसी वृक्ष का फल ना खाना? और स्त्री ने सांप से कहा, इस वाटिका के वृक्ष के फल हम खा सकते हैं, पर जो वृक्ष वाटिका के बीच में है उसके फल के विषय में परमेश्वर ने कहा है कि ना तो तुम उसको खाना और ना उसको छूना, नहीं तो मर जाओगे। हाँ, वहाँ का हलाक आदम के पर सॉरी वाइफ के ऊपर पत्नी का कहलाक तो के फल का फल खाए नहीं कहे, नहीं हमें के खाए के है, लेकिन कौन सा फल खाए नहीं कहे बीच कर। आप सुना नहीं उनका मैं कह नहीं साहब, और फल के लेलाक, फल के लेलाक पहले फल ले से पहले का सुनलाक, का सुनलाक, के से बात करला शैतान केकर आवाज के सुनलाक? सांप। सो गोड शैतान का आवाज के सुनलाक और शैतान का आवाज गोड ओकर दिमाग में बैठलक। कहाँ बैठलक? सॉरी पहले गोड कहाँ गेलक? दिमाग में गेलक। और दिमाग से वो गोड कहाँ गेलक? प्राण में गेलक। और प्राण में वो सब गोट बैठ गेलक। और दिन रात वो सब गोट के एक तरह से क्या कहते मारो थे, ओके मारो थे नहीं वो का कहते अगर जिस दिन तो ये फल के खाबे उस दिन तो का समय बन जाबे तो ओकर जीवन में डाउट अलग कि मैं परमेश्वर का समान ना होके नखो। ओकर जीव ओकर वो फल वो वर्ड गोट वो शब्द गोट का हो गेलक ओकर जीवन में वो शब्द गोट पूरा भीतरे से के मारो थे, इतना मारो थे। और एक दिन का होला गोट फल ठिन जाइला और का होला फल के सुना मैं मैंने का होला फल के बताओ फल खाई होले फल कहाँ जाई? कहाँ जाई? पेट में। कहाँ जाई? पेट में। कहाँ जाई? पेट में। पेट में कहाँ जाई? फर्स्ट मिसकैरेज आदम कर बगीचा में होला, गर्भ के अशुद्ध कर दिला। इसलिए परमेश्वर बेविचार करे के नहीं कहेला, काले कि वो गर्भ से परमेश्वर पवित्र जाति के उत्पन्न करे के चाहेला। तो गर्भ के परमेश्वर यही लगे पवित्र रहे चाहेला कि आने वाला दिन में अगर शादीशुदा होवे हेले वो गर्भ से परमेश्वर अपन भविष्यता के अपन बड़े बड़े वक्ता के अपन बड़े बड़े बेटी और दासी के वो जन्म देवे के चाहेला। शैतान के पसंद नहीं आला की चीज, नहीं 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 मैं रोकबो नहीं नहीं ऐसा होइत नहीं चाहिए। तो का होला फर्स्ट मिसकैरेज आदम कर बगीचा में स्टार्ट होला। का होला फर्स्ट मिसकैरेज या फिर फर्स्ट अबॉर्शन आदम कर बगीचा में। अब आदम कर पत्नी गोट आओ थे, आदम कर पत्नी गोट आओ थे और ओकर गर्भ का होला गर्भ ओकर अशुद्ध हो जाए, गर्भ ओकर का होला अशुद्ध हो जाए। ओकर का होला शैतान से को डिमोलाइज करलक, शैतान से ओकर शैतान कर वो वाचा से वर्ड से कहलक कॉम्प्रोमाइज करलक और का होला ओ गोट ओकर गर्भ का हो गेला, का हो गेला भाई अशुद्ध हो गेला। सिंपल भाषा में का बोले पर ओकर गर्भ ठो बेविचारी से भर गेला। अब परमेश्वर का प्लान कर जस्ट उल्टा हो गेला होला कि नहीं। इसलिए यीशु मसीह को नए नियम में बेविचार से एकदम।